शिव शतनामस्तोत्रम पार्वतीवाच देवदेव महादेव संसारार्णवतारक शिवलिंगार्चनं सर्वं श्रुतं तव मुखात् प्रभो इदानीं शतमिच्छामि शिवस्य शतनामकं यस्य श्रवणमात्रेण मुच्यते भवबन्धनात्। श्री सदाशिवोवाच शिनु देवी प्रवक्ष्यामि यस्मात् त्वं परिपृच्छसि यस्य स्मरणमात्रेण संसारन्मुच्यते नरः अतिगुह्यं महापुण्यं तव स्नेहात् प्रकाशितं गोपनीयं पदेन न प्रकाश्यं यथा तथा मम नाम परार्दञ्च तथैव कथितं मया तेषां मध्ये सहस्रञ्च सारं परात् परम् तत्र सारात् समुद्धृत्य कथयामि शिनुप्रिये मम नाम शतञ्चैव कल्लौ पूर्णफलप्रदं केवलं स्तव पाठेन मम तुल्य न संशय पीठादिन्याससंयुक्तं मृषादिनाशपूर्वकं देवता बीज संयुक्तं शिनुष्व परमाद्भुतं नारदस्य ऋषि प्रोक्तश्चन्द अनुष्टुबुदाहृतं सदाशिव महेशानि देवता परिकीर्तिता षडक्षरं महाबीजं चतुर्वर्गप्रदायकं सर्वाभीष्टप्रसिद्धार्थे विनियोगपकीर्ति महाशून्ये महाकालो महाकालीजुतो सदा देहमध्ये महेशानि लिङ्गकारेण वेष्टित मूलाधारे स्वयंवस्य कुण्डलीशक्तिसंयुत साधिष्ठाने महाविष्णु त्रैलोक्यपालक सदा मणिपुरे महारुद्र सर्वसंहारकारक अनाहते ईश्वरहं शक्तदेवै निषीदित विशुद्धाक्षे सरसारे सदाशिव इति स्मृत आज्ञाचक्रे शिव साक्षाच्चिद्रूपेण संस्थित सहस्रारे महापात्रे त्रिकोणनिलयान्तरे बिन्दुरूप महेशानि परमेश्वरैरित बाह्यरूपे महेशानि नानारूपधरोऽहं कैलासे ज्योतिरूपेण कैलासेश्वरसङ्गक हिमालय महेशानि पार्वती प्राणवल्लभ काश्यां विश्वेश्वरश्चैव बाणेश्वर तथैव च शम्भुनाथो चन्द्रनाथ गिरिशेखरपर्वते आदिनाथ सिन्धुतीरे कामरूपे विशुद्धजा नेपाले पशुपतिनाथ केदारे पावकेश्वर हिङ्गुलायां कृपानाथो रूपनास्तदुर्धर द्वारकायां हरश्चैव पुष्करे प्रमथेश्वर हरिद्वारे महिषानि गङ्गाधर इति स्मृत कुरुक्षेत्रे पाण्डवेश वृन्दावने च केशव गोकुले गोपीशपूज्य गोपीश्वर इति रीत मथुरायां कंसनाथो मिथिलायां धनुर्धर अयोध्यायां कृत्तिवास काश्मीरे कपिलेश्वर काञ्चीनगरमध्ये तु मन्नाम त्रिपुरेश्वर चित्रकूटे चन्द्रचूड जोगीन्द्रबिन्दपर्वते बाणलिङ्ग नर्मदायात् प्रवासे सुलभं सदा भोजपुरी भोजनाथ गयायाञ्च गदाधर झारखण्डे वैद्यनाथ बक्केश्वर तथैव च वीरभूमौ सिद्धिनाथौ रारी च तारकेश्वर घण्टेश्वरस्य देवीशी रत्नाकरनदीतीरे भागीरथी नदीतीरे कपालेश्वरैरित भद्रेश्वरस्य देवीशी कल्याणेश्वरे बहि नकुलेश कालीघाट श्रीहट्ट हटकेश्वर कोच वधुपुरीच्छाहं जल्पेश्वर इति स्थित उत्कले विमलाक्षेत्रे जगन्नाथ अहं कलौ नीलाचलरणमध्ये तु भुवनेश्वरैरित रामेश्वर सदुबन्धे लङ्काया रावणेश्वर रजताचलमध्ये तु कुबेरेश्वरैरित लक्ष्मीकान्तो महेशानि सदा श्रीशैलपर्वते त्र्यम्बके गोमतीतरे गोकर्णे च तिलोचन बद्रिकाश्रममध्ये कपिनाथारेश सरोजहं स्वर्गलोके देवदेव मर्त्यलोके सदाशिव पाताले वासुकीनाथ जमराष्ट्र कालमन्दिरे नारायणस्य वैकुण्ठे गोलके हरिहरस्तथा गन्धर्वलोके देवेशी पुष्पदन्तस्वरहं श्मशाने भूतनाथस्य गृहे चैव जगद्गुरु अवतारे शङ्करहं विरूपाक्ष तथैव च कामिनी जनमध्ये तु कामेश्वर इति रीत चक्रमध्ये कुलेश्वरस्य सलिले वरुणेश्वर आशुतोष भक्तमध्ये शत्रुनां त्रिपुरान्तक शिष्यमध्ये गुरुश्चाहं तथैव परमगुरु चन्द्रलोके सोमनाथ सभार्णभानुमण्डले त्रैलोक्यलोकनाथ अहं रुद्रलोके महेश्वर समुद्रमन्थनकाले नीलकण्ठ स्त्रीलोकजित् जम्बूद्वीपे जगत्या शाकद्वीपे चतुर्भुज कुशद्वीपे कपटदिश क्रौञ्चद्वीपे कपालभूत मीनद्वीपे मीननाथ लक्षद्वीपे कलाधर अहंच पुष्करद्वीपे पुरुषोत्तमेरित देवमध्ये वासुदेव गुरुमध्ये निरंजन पुराणे परमेशानि व्यासेश्वर इति रीत आगमे नागभट्ट अहं निगमे नादरूपदृक् सर्वज्ञ ज्योतिषां मध्ये जोगे गो जोगशास्त्रके दिनमध्ये दीननाथ उमानाथ तथैव च राजराजेश्वरश्चैव निपानां नग
নন্দিনী পরব্রহ্ম সত্যলোকে অনন্ত অস্মি রসতলে আব্রহ্মতম্ব পর্যন্ত লিঙ্গরূপী অহংপি ইদিতে কথিতং দেবী মম নাম সতোত্তমম পঠনাৎ শ্রবণচ্চৈব মহাপাতক কূটয় নশ্যন্তি তৎক্ষণাদ্দেব সত্যং সত্যং ন সংশয় অজ্ঞানিনাং জ্ঞান সিদ্ধি জ্ঞানিনাং পরমং ধনম অতিদীন দরিদ্রাণাং চিন্তামণীশ্বরোপকম যোগিনাং পাপিনাং চৈব মহৌষধিরিতি স্মৃত যোগিনাং যোগসারঞ্চ ভোগিনাং ভোগমোক্ষদম এককালং দ্বিকালং বা ত্রিকালং বা পঠেত যদি অথবা রজনীকালে নির্জনে শিবসন্নিধ্যৌ য পঠেত সাধক শ্রেষ্ঠ স এব শ্রী সদাশিব কৃষ্ণাং চতুর্দশিং প্রাপ্য পঠেত ভক্তিপরায়ণ স এব সর্বসিদ্ধিশ্বর জায়তে ভূমিমণ্ডলে চতুর্দশ্যামবশ্যাং বা সোমবারে বিশেষত স য স্বয়ং তৎপ্রসাদশ তু পূজয়িত্য়া স্তবং পঠেত তস্য সঙ্গে মহেশানি তিষ্ঠামি চ সদা প্রিয় জং জং কামং পুরস্কৃত্য পঠেত স্তোত্রমুত্তমম তং তং কামাপ্নতি সত্যং সত্যানং সংশয় জলে স্থলে চান্তরিক্ষে বিদেশী শত্রুসঙ্কটে বনমধ্যে রণমধ্যে সভামধ্যে তথৈব চ রাজোদ্ধারে মহারোগে মহাসুখে মহাভয়ে সর্বত্রৈব শুভং হন্তি স্তব পাঠ প্রসাদত আকর্ষণং বশীকার্য বর্ণোচ্চট উচটনাদিকম শান্তিপুষ্টি তম্ভনাপি পঠমাত্রং প্রজাতি অপুত্র লভতে পুত্রং মোক্ষার্থী মোক্ষমাপ্নাদ বহু কিং কথ্যতে দেবী শিনুমৎ প্রাণবল্লভ অসাধ্যং সাধে সর্বং তবো শেষ্যং প্রসত অহং চ জগদাধারে মমাধার তমেব হি তৎসমা প্রকৃতি নাস্তি মৎসমো নাস্তি পুরুষ তবো যোনিং সমাসাদ্য সর্বমেব করম্যহম অতজ জ্ঞানং মহিষানি পাষণ্ডে মা বদেৎকচিৎ মূর্খয়া শক্তিহীনায় দুষ্টায় সুদরাত্মনি শিবভক্তিবিহীনায় শক্তিনিন্দাপরায় চ ন প্রকাশ্যং মহাদেবী প্রকাশচ্ছি বহা ভবেৎ শিষ্যায় ভক্তিযুক্তায় শিব বিষ্ণুপরায় চ অদ্বৈত ভাবযুক্তায় দেবী ভক্তিপরায় চ শতনাম মহাস্তোত্রং দেয়ং পুণ্যং মহেশ্বর ইতি শ্রী মহালিঙ্গেশ্বর তন্ত্রে শ্রী শিব পার্বতী সংবাদে পীঠাদিক্রমেণ শিব শতনামস্তোত্রং সম্পূর্ণ নমঃ শিবায় শান্তায় কারণত্র হেতবে নিবেদয়ামি চাত্মনাং তং গতি পরমেশ্বর জয় মা সর্বমঙ্গলমঙ্গল্যে শিবে সর্বার্থ সাধিকে শরণ্যে ত্র্যম্বকে গৌরী নারায়ণী নমস্তুতে।